नमस्ते प्रणाम सब भाई लोग के। प्रणाम प्रणाम पवन भैया। ई बताव गानवा कहिया छोड़ब? पब्लिक पूरा पगला गइल बा, यूट्यूब पर खाली ओकरे चर्चा होता। गानवा कहिया छुटी बताइब? आने वाला है उषा फिल्म्स। पोस्टर छोड़ दिलो, गाना इतना लेट, कोनो प्रॉब्लम आ गइल बा का? कुछ थोड़ा सा फॉल्ट हो गइल बा, वही के सुधारल जाता। ओ ई बात बा, यही से कहीं कि इतना दिन काहे लाग गइल? पोस्टर आइल ह कही या अभी ले गाना आइल काहे ना? मतलब कोनो फोल्ड आ गइल बा नु, तो फिर भी कहिया आई गाना? कहिया बता दो तनी डेट हो। तो कल या परसों आप सबके बीच में गाना आ जाए। तो सुन ले लो ना, काल से परसों तले आ जाई गाना। तो का मन में खलबली जग गइल ना? पावर स्टार पवन सिंह कह देलन कि काल से परसों तले गाना आ जाई। तो भाई लोग ई गानवा के नंबर 1 ट्रेंडिंग पे चढ़ाई के बा, कैसे कि पावर स्टार पवन सिंह के बहुत दिन के बाद गाना आवत है। तो ये गानवा के एकदम हवा में उड़ा देवे के बा, ठीक बा? आ तारा लोग इनका वीडियो अच्छा लागल है तो लाइक सब्सक्राइब कर दिया लो, शेयर भी कर दिया लो, आ कमेंट कर लो कि तनिक हमने तो पूछी कि हमार वीडियो कहाँ कहाँ पहुँचता, कहाँ कहाँ के आदमी देखता। तो भाई लोग प्लीज़ यार कमेंट कर लो, लाइक कर लो, सब्सक्राइब कर लो। तो चलो लो अगला वीडियो मिले, तब तक लिए गुड बाय, लव यू, I love it.